వారి గురించి నామస్మరణ వింటున్న వారికి ధ్యానంలో ఉన్నవారికి ప్రార్థన చేస్తున్న వారికి అందరికీ ఉపకారం జరగాలని ప్రార్థిస్తున్న వారికి అందరికీ పరోపకారము సాధనలో అందరికీ ఉపకారము పూర్తిగా అమ్మవారి యొక్క విశ్వశక్తి యొక్క అనుగ్రహం కలగాలని మనస్ఫూర్తిగా ఆ భావాన్ని నేను సంకల్పంలో ఉంచుకొని ప్రార్థిస్తున్నాను మీరు కూడా అదే సంకల్పం అదే భావంతో ప్రశాంతంగా హాయిగా మీలో శక్తి నిండుతుంది ఆ శక్తి అందరికీ చేరుతుంది అనే భావంతో ఉంటూ ఉండండి శక్తి పీఠముల శ్రీ సతీ శంకరీ త్రింకోమలి పురస్థిత ఉత్తమాంగా ప్రభాగౌరీ భక్తకామఫలప్రదా కాీపురాశ్రి దేవి కామాక్షి సర్వమంగితాన్మాత్ర చతుఫలప్రద ప్రద్యుమ్ధ్యాం శృంఖలామూషితే విశ్వవిమోహితే దేవి శృంఖలాబంధనాశిని క్రౌంచురసి మాతాముశిని ప్రదా దేవి భక్తపాలనా దీక్షిత जोगुलांबा महादेवी लोचना अलंपुरी स्थिता माता सर्वार्थ फलसिद्धिदा शिवपाश स्थिता माता श्रीशैलेशमरांबा महादेवी करुणारसा वीक्षण महा पुरुषार्थ प्रधा माता संपूर्ण अमृतवर्षि एकवीरा महाशक्ति बहुग्राम बहुस्थिता भवाने वीरविख्यात धर्म रक्षण तत्पर पूजयेन्या महाकाली महाकालेश्वरेश्वरी शीघ्र देरस्थिता माता वांछितार्थ प्रदायिनी गुरुहुती सती माता पीटीकापुर संस्थिता पुत्रवत्पालिता देवी भक्तानुग्रहदायिनी ओडरा देशे भुवनेसी गिरिजा नाम संस्थिता पालिका किल लोकानां पल्लवारुणपाणिना दक्षवाटीस्थिताशक्तिविख्याता माणिक्याम्बिका वरदा सुबधा देवी भक्तमोक्षप्रदायिनी कामरूपिणि विख्याता हरिक्षेत्रे सनातनि योनिमुद्रा त्रिकण्ठेशी मासे मासे निदर्शिता माधवेश्वरी माङ्गल्यप्रयागस्थलवासिनि त्रिवेणी सङ्गमे तीरे भुक्तिमुक्तिप्रदायिनि उवेनाद्रेतिता माता झ्वला मुकीति विश्रुत च्वला माला प्रभा देवी ज्ञान वैराग्य वर्तिनी सर्व मंगल मांगल्य गय मांगल्य गौरी का मोक्षदा देवी अक्षय फलदाविनी विशाल अक्षी देवी विख्यात वाराणसीं सिवान्तिके निरतान्न प्रधात्री च निर्भाग्य जनदोषिनी ज्ञान प्रदा सती माता काश्मीरे तु सरस्वती महाविद्या महामाया भदायिनी ओ श्रीदुर्गायै नमः ॐ श्रीलितादेव नमः श्रीमात्रे नमः ॐ श्रीबालत्रिपुरसुन्दरीदेव्ये नमः ॐ श्रीगायत्रीदेवे नमः ॐ श्री अन्नपूर्णा अन्नपूर्णादेव्ये नमः ॐ श्री महालक्ष्मी श्रीमहालक्ष्मीदेवे नमः ॐ श्री श्रीस्कन्दमातादेव्ये नमः ॐ श्री सरस्वती श्रीसरस्वतीदेव्ये नमः ॐ श्री दुर्गा दुर्गादेव्ये नमः ॐ श्रीमहिषासुरमर्जिनीदेवी नमः ॐ श्रीराजराजेश्वरीदेवी नमः